संगवारी हो, आप मन जो देखत हव, ये कोई बीजेपी, कांग्रेस या अदर पार्टी के, ये हा यहाँ खाना नहीं परोसत संगवारी हो। ये छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ माता के मूर्ति स्थापना के प्रसाद बांटत हे, जो आप मन देखत हव, सब अपन अपन होके, और काकरो घर ले जाके कोई ला पैसा देके नहीं बुलाए, एमन सब ऑटोमेटिक छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद पाए के खातिर आए हे और सब कोई तन मन धन से सहयोग करथे संगवारी हो। यही है छत्तीसगढ़िया के मेन पहचान। तो आप मन ला ओरिजिनल कुछ हटके छत्तीसगढ़िया नहीं बनना है, ओरिजिनल छत्तीसगढ़िया बनना है और छत्तीसगढ़ के सम्मान ला आगे बढ़ाए के लिए आप मन ला तन मन धन तीनों चीज से आप मन ला सहयोग प्रदान करना है, ताकि हमर छत्तीसगढ़ के नाम हा पूरा एशिया में एक नंबर रहे और छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बोलय। मगर अभी शर्म के बात लगथे, छत्तीसगढ़िया मन सबले ज़्यादा दरुहा हो चुके हैं। तो दरुहा ला सब ला नशा मुक्त बनाबो और छत्तीसगढ़ ला एक नया दिशा और दशा दिखा के छत्तीसगढ़िया मन ला नशा मुक्त बनाबो और मांस मछली सब चीज़ से मुक्ति दिलाबो और हर जीव ला बढ़िया से सब जीव के सेवा करबो। और आज गौ माता के जो स्थिति है, ओला हमन अच्छा सुधारबो। तो संगवारी हो, यही हमन विचार ला लेके चलत हन। तो आप मन के सहयोग के अपेक्षा। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान, जय किसान, वंदे मातरम। जोहार छत्तीसगढ़। आप मन देखत हव, बने लागत हे खाए मा, बढ़िया लागत हे। संगवारी हो, जोन भी खाथे, वो खुशी होके खाथे, कोई ला जबरदस्ती देहे वाला नो है। और एकदम सबको देखो, सबके हाथ में एक, कोई हमन के बड़े छोटे नेता ऐसे विचारधारा नहीं रहे, बड़े रहे या छोटे रहे, सब एक भांति एक जगह खाथन पीथन। बड़े नेता के बड़े व्यवस्था ऐसे नहीं रह सकता। आप मन देखत हव, सब जितना भी हमन के बड़का सियान मन है, सबके सम्मान है। तो संगवारी हो, आप मन के हमेशा विचार ला अच्छा बना के चलो और छत्तीसगढ़िया क्रांति सेना मा आप मन अधिक से अधिक सपोर्ट करो और अब के बार बूढ़ा देव के सरकार बनाना है और छत्तीसगढ़ ला एक समृद्ध राज्य बनाना है संगवारी हो। आज समृद्ध है मगर यहाँ के लोगन मन अपन हक अधिकार के लिए आवाज नहीं उठा पाते, तेकर नाम से कमजोर रहिसे। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा उद्यम चलात हे सदा दिन कि छत्तीसगढ़िया मन अपन हक अधिकार ला पहचानो और जानो और अब के बार बूढ़ा देव सरकार आप मन ला बनाना है। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान, जय किसान, वंदे मातरम। जय हिंद, भारत माता की जय। जोहार छत्तीसगढ़। रायपुर से लगे 50 किलोमीटर दूर खरोरा दृश्य है और छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना रहिसे। जोहार छत्तीसगढ़, नया बस स्टैंड। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय।